संगवारी मन ला जय जोहार अउ नमस्कार। अगर आप मन हमर वीडियो से, हमर चैनल से हमेशा जुड़े रहना चाहत हो, तो ये सब्सक्राइब के बटन ला दबा देव, अउ नया नया वीडियो के नोटिफिकेशन पाना चाहत हो, तो ये बेल आइकन ला दबा देव। बखरी के तो नार बरोबर मन झूम ले, बखरी के तो नार बरोबर मन झूम ले। तै का नाम लेबे सांगी रे, बखरी के तो नार बरोबर मन झूम ले। हेलो। हेलो, कहाँ हवस? ऑफिस काम करत हँव, अपन ऑफिस में हँव अभी मैं ह। ऑफिस के काम करत हँव, का हे ना, आज वर्कलोड बहुत ज्यादा हो गे हे अउ मोर पार्टनर अभी तक आए नहीं हे। मोर पार्टनर आ गे हे। हाँ, मोर पार्टनर एदे आ गे। दुनों झन मिल के काम ला करबो अच्छा से। एकर मतलब ते मोला सुरता नहीं करत हस? करत हँव ना, बहुत। फिर तो ते काम करत हँव कहत हस। अरे, काम करत करत सुरता करत हँव। अइसने नहीं हो सके, या तो ते बुता कर ले या तो फिर मोला सुरता कर ले। हाँ, हाँ, वही कहना चाहत रहेंव, वही करना चाहत रहेंव। सुन ना, अउ तै का करत हस? त महूँ अपन रूम में बैठ के पढ़त हँव। तोर रूम में तो मस्त एसी लगे हवय ना, मस्त ठंडा के एकदम। हाँ, तो तोरो ऑफिस में भी तो एसी है ना? नहीं, मोरो ऑफिस के कमरा में एसी लगे हवय ना, मस्त वाला, एकदम नेचुरल प्राकृतिक टाइप से देथे हवा। सुन ना, हमन ला बात करत अउ चैटिंग करत बहुत दिन हो गिस हे ना? हव, फेर अभी तक मिले नहीं हन ना हमन। कल मिली? कल? किसे, डरा गे हे का? नहीं, नहीं, मैं खुद तोर से मिलना चाहत हूँ। ठीक है, त कल मिलबो फिर गार्डन में। ठीक है, कल मिलबो। कइसे भांचा, बड़ खुश लागत हस। काकर तीर गोठ बात होथे? ये दे, लजा गे। कइसे, कइसे मुंह ललिया गे लाज के मारे? अरे का बताओं ममा, एक झन टूरी मिले हे। कहाँ? फेसबुक म। अउ ना, चैटिंग करत करत ना, हमन ला एक दूसर कर मया हो गे ममा। चैटिंग करत करत मया हो गे? बड़ गजब भांचा। फेर ना ममा, एक ठन गड़बड़ हो गे ममा। कइसे गड़बड़? का हे ना, लड़की हे ना रईस घर के लगथे, त ओला इम्प्रेस करे बर ना मैं हे ना झूठ बोल दे हँव कि मैं हे ना बड़े कंपनी में मैनेजर हँव कहिके। अरे तो ओमा का हे, एक घा बिहाव हो जान दे, ओकर बाद सब कुछ सही सही बता देबे। प्यार अउ जंग म सब कुछ जायज हे। का बताओं ममा, बिकट रईस हे ओहा। ओकर फोटो ल देखथंव फेसबुक म ना, त कभू BMW के संग फोटो डालथे, कभू मर्सिडीज के संग डालथे फोटो। त अतेक अमीर टूरी हा तोर कस फकीर के चक्कर म कइसे फंस गे? अरे फंस गे झन कहि ममा, मया कहि मया। झन पूछा ममा, ए मया ला पाए बर ना कतका झूठ बोले ल पड़े हे कि मोर पास गाड़ी हे, बंगला हे, बैंक बैलेंस हे। फेर तोर से तो कुछु नहीं हे। हाँ, तैं तो पूरा फकीर हस। मजाक झन उड़ावा ममा, मोला तो डर लागत हे, कभू ओला सच्चाई पता चल जाही, त भगवान जाने का होही। अरे, त एमा घबराए के का बात हे? एक घा मया होगे ना, त सब गलती माफ हे। अउ शादी के बाद तो फेर तैं बता ही देबे, त फेर एमा घबराए के बात का हे? आ जा ना गोरी अब झने तरसा। फेर अभी तक आए नहीं, फोन लगा के पूछ ना। हाँ, अभी तक नहीं आते, ठीक है, फोन लगा के पूछत हँव मैं। हाँ, हेलो, कहाँ हवस? ए दे, आ गे हँव। आ गेस? जब ले देखे दिल मा झनकार होगे रे, जब ले देखे दिल मा झनकार। झनकार होगे रे। अइसे लागे जोड़ी तोर ले प्यार होगे रे, तोर ले प्यार होगे रे। Hi. Hello. How are you? I good. You कैसे? मैं हूँ अच्छा हूँ। पहली पहली बार मोहब्बत की है। अरे का होगे? नहीं, कुछु नहीं। का हे ना, थोड़ा एक्साइटेड हवं। जेकर करा इतना दिन ले मैं चैटिंग करत रहें, वो आज साक्षात मोर सामने खड़े हवय, तो थोड़ा ना शरम आवत हे। बोली मुँह ले फूटे नहीं, बोली मुँह ले फूटे नहीं, जिया घबराथे रे। देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे रे। देख के तोला संगी मोला अइसे का हो जाथे रे। बोली मुँह ले फूटे नहीं। बनेच टाइम होगे, चल अब मैं चलत हूँ। हाँ, तो अब कब मिलबो फेर? मिलबो कोनो दिन फेर। ले मैं अब जावत हूँ, ते थोड़े कुन देर में निकलबे, मोर जाए के तुरंत बाद मत निकलबे। कैसे? ओ का हे ना, मोर ड्राइवर हर तोला देख डाली, अउ फिर ना घर में जाके मोर पापा ला बता दी, फिर तोर से मिलना तो का, तोर से बात करना, चैटिंग करना सब बंद कर दिही। ऐसे का? ले त तैं जा, तैं चिंता झन कर, तोर निकले बाद हमन निकलबो, ठीक हे? ठीक हे, जाता हूँ। का तैं जादू करे, दिल ला काबू करे। चली भांचा, अब मिलना जुलना हो गए होही त अब पंचर बना ली। पंचरो बनाना है ना, दुकान खोलना है ना। चलो। सुरता सुरता खाली तोरे सुरता, नींद नइ आवे मोला, नींद नइ आवे मोला। कैसे भांचा, कहाँ खो गया? कहूँ नहीं। त कहूँ नहीं खोया त पंचर कति ला बनावत हा? कैसे, फेर काले के ख्याल में खो गया का? हाँ मामा, कले के ख्याल में खो गया हूँ। फिर अब डर लागत हे मामा। का के डर? अब ओह ना, अगर हमन ला ये स्थिति में देख डारही, हमर मन के भांडा फूट जाही मामा। ओला पता चलही कि मैं झूठ बोले रहेंव कहिके। ना ऑफिस हे, ना बंगला हे, गाड़ी हे। ले, कुछु नहीं होवय। का होगे, तुहर बोलती काबर बंद होगे? इतना बड़े झूठ। सतरंगी रे। संग ला तैं छोड़े बइरी जान के रे। सुन ना। अब का बाचे हे? अत्ता बड़े तो तैं झूठ बोल डाले हस, गाड़ी हे, बंगला हे करके, अब पंचर बनात बैठे हस। ये झूठ ला लेकिन मैं है ना, तोही ला इम्प्रेस करे बर बोले रहें, तोरे खातिर मैं ये सब झूठ ला बोले रहें। तोला गुस्सा ऐसे हो जाही कि मैं नहीं सोचे रहें, लेकिन मैं सब झूठ ला मैं तोरे खातिर बोले रहें। मोला कुछ नहीं सुनना है। मन रंगी रे, मन ला तैं मोहे बइरी जान के। ये बेचारा ला चिल्ला दे हूँ, फिर महूँ तो झूठ बोले हूँ, महूँ बात छुपाए हूँ। सुन ना। हाँ। सुन ना, मोला भी तोर से एक बात बोलना है। मैं भी तोर से एक झूठ बोले रहें। मैं भी कोई बहुत बड़े घर के लड़की नहीं हूँ, ना मोर कना गाड़ी है, ना बंगला है। मैं तो गार्डन में भी कोई गाड़ी वाड़ी में नहीं आए रहें, ना मोर कोई ड्राइवर रहिस, मैं तो साइकिल में आए रहें। हे पानी रे बबली, हाय हाय रे बबली, हे पानी रे बबली, पानी चूमे। और वही साइकिल मोर पंचर हो गे रहिस, जेला मैं तोर दुकान में बनाए बर आए रहेंव। अरे यार, ये किसे पंचर हो गिस? हे पानी रे बबली। हाय हाय। एकर मतलब तहूँ मोर से झूठ बोले, इतना बड़े झूठ। तैं तो कहत रहे मर्सिडीज हे, BMW हे, बंगला हे, गाड़ी हे। तैं बहुत बड़े धोखा दे हे तैं मोला आज। आज के बाद मोर के बात झन करबे। सतरंगी रे। संग ला तैं छोड़े बइरी जान के। ओकर सेती मैं झूठ बोलेंव, मोर सेती ओह झूठ बोलिस। एमा दूनों झन के कोई गलती नइ हे। सुन ना, तहूँ झूठ बोले, महूँ झूठ बोलेंव। तैं मोला इम्प्रेस करे बर झूठ बोले, मैं तोला इम्प्रेस करे बर झूठ बोलेंव। दूनों के झूठ फिटूस। सच्ची में? चलो, तो साइकिल कहाँ बता, ओकर पंचर ठीक कर देथंव। कोन जनी का तैं हा मोहनी डारे, दिल मा मया के हुर्री बारे। मुच मुच मुस्का के तैं हा मारे बान, पहली नजर मा तैं ले डारे जान। का तैं जादू करे, दिल ला काबू करे।